शैतान मरदूद जिसने हज़रत आदम अलैहिस्सलाम को तकब्बुर की वजह से सजदा ना किया, फिर अल्लाह सुब्हान व तआला ने शैतान को अपनी बारगाह से हमेशा हमेशा के लिए मरदूद करार दे दिया। फिर किस तरह शैतान ने औरत के ज़रिए हज़रत आदम अलैहिस्सलाम से अपनी दुश्मनी का बदला लिया और फिर किस तरह हज़रत आदम अलैहिस्सलाम को जन्नत से ज़मीन पर उतारा गया। हज़रत आदम अलैहिस्सलाम की तख्लीक के बाद जब हज़रत आदम अलैहिस्सलाम जन्नत के अंदर तशरीफ़ लाए तो जन्नत में अल्लाह ताला की तमाम तर नेमतें और आसाइशें मौजूद थीं, लेकिन उसके बावजूद भी हज़रत आदम अलैहिस्सलाम जन्नत के अंदर तन्हाई महसूस करने लगे और उदास उदास रहने लगे। तो अल्लाह तबारक व तआला ने हज़रत आदम अलैहिस्सलाम की उदासी और तन्हाई को दूर करने के लिए हज़रत अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा को पैदा किया। रिवायत में आता है कि हज़रत आदम अलैहिस्सलाम एक दिन जन्नत में सो रहे थे कि अल्लाह ताला ने उनकी छोटी पस्ती से हज़रत हवा रज़ियल्लाहु अन्हा को पैदा फरमा दिया। जब हज़रत आदम अलैहिस्सलाम नींद से बेदार हुए तो हज़रत आदम अलैहिस्सलाम ने अपने पास एक औरत को पाया जो कि उनसे मिलती जुलती मखलूक थी। रिवायात में आता है कि जब हज़रत आदम अलैहिस्सलाम ने अपने जैसी खूबसूरत मखलूक को अपने पास देखा तो उनकी तरफ अपना हाथ मुबारक बढ़ाने का इरादा फरमाया। तो उस वक्त फरिश्तों ने अर्ज़ किया कि ठहर जाइए, उससे पहले इनका हक महर अदा करें। तो हज़रत आदम अलैहिस्सलाम ने फरिश्तों से पूछा कि इनका हक महर क्या है। फरिश्तों ने अर्ज़ किया कि इनका हक महर ये है कि आप हमारे आका हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर 10 मरतबा दुरूद पाक पढ़ें। हज़रत आदम अलैहिस्सलाम जन्नत में जब दाखिल हुए थे तो आप अलैहिस्सलाम ने हर तरफ जन्नत में मुख्तलिफ मकामात पर हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम देखा था। फिर हज़रत आदम अलैहिस्सलाम ने हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पाक ज़ात पर दुरूद पाक पढ़ा। इस तरह हज़रत हवा और हज़रत आदम अलैहिस्सलाम का निकाह हुआ। रिवायात में आता है कि हज़रत आदम अलैहिस्सलाम और अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा 60 साल तक जन्नत में रहे। उनको बच्चे पैदा करने का हुक्म ना था। इस तरह हज़रत आदम अलैहिस्सलाम हज़रत अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा की तख्लीक के बाद आराम और सुकून से जन्नत में रहे। हज़रत आदम अलैहिस्सलाम और अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा जितना अरसा भी जन्नत में रहे, उस अरसे के दौरान इन दोनों पर जन्नत में किसी भी मकाम पर जाने की कोई पाबंदी ना थी, सिवाय शजरे ममनू के। जन्नत में एक ऐसा दरख्त था जिसका फल खाने से अल्लाह ताला ने मना फरमाया था। जैसे ही अल्लाह तबारक व तआला ने हज़रत आदम अलैहिस्सलाम और अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा को वो शजरे ममनू के करीब जाने से मना फरमाया था, तो उधर शैतान मरदूद को हज़रत आदम अलैहिस्सलाम से बदला लेने का मौका मिल गया। शैतान मरदूद हज़रत आदम अलैहिस्सलाम से बदला लेने के लिए दिन रात कोशिशें करने लगा। शैतान मरदूद की शदीद ख्वाहिश थी कि हज़रत आदम अलैहिस्सलाम अल्लाह ताला की नाफरमानी करे और सज़ा के मुस्तहिक करार पाएं। फिर शैतान मरदूद ने इन दोनों के दिलों में वसवसे डालने शुरू कर दिए। रिवायात में आता है कि हज़रत आदम अलैहिस्सलाम और अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा का लिबास जन्नती लिबास था और इन दोनों के सरों पर ताज भी था। एक दूसरी रिवायत के मुताबिक हज़रत आदम अलैहिस्सलाम और अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा का लिबास जन्नती दरख्तों के पत्तों से बना हुआ था। अब शैतान रोज़ाना इन दोनों के दिलों में ये वसवसा डालता कि ये शजरे ममनू के पास जाएं और जिस फल से अल्लाह ताला ने इन दोनों को मना किया है वो फल खाएं। फिर एक दिन शैतान सांप की शक्ल में हज़रत आदम अलैहिस्सलाम और अम्मा हवा रज़ियल्लाहु अन्हा से कहने लगा कि तुम्हारे रब ने तुम दोनों को इस दरख्त का फल खाने से इसीलिए मना किया है कि कहीं तुम लोग ये खाकर हमेशा हमेशा के लिए जिंदा रहने वाले ना बन जाओ, या कहीं तुम लोग फरिश्ते ना बन जाओ। चुनाचे शैतान की ये शैतानी बातें सुनकर हज़रत हवा रज़ियल्लाहु अन्हा सोचने पर मजबूर हो गई कि आखिरकार अल्लाह ताला ने हमें इस फल खाने से मना क्यों फरमाया। शैतान मरदूद ने हज़रत हवा रज़ियल्लाहु अन्हा को फल खाने पर राज़ी कर लिया। एक दिन हज़रत हवा रज़ियल्लाहु अन्हा ने हज़रत आदम अलैहिस्सलाम से कहा कि हम इस शजरे ममनू का ज़रा सा हिस्सा खा कर तो देखें कि आखिरकार इसमें कौन सा राज छुपा है जिसकी वजह से अल्लाह ताला ने इस दरख्त का फल खाने से मना फरमाया है। शुरू में तो हज़रत आदम अलैहिस्सलाम ने मुकम्मल तौर पर हज़रत हवा रज़ियल्लाहु अन्हा को इस दरख्त का फल खाने से मना फरमा दिया, लेकिन फिर हज़रत हवा रज़ियल्लाहु अन्हा के मुसलसल कहने पर हज़रत आदम अलैहिस्सलाम भी मान गए। जैसे ही उन दोनों ने शजरे ममनू का फल उठाया, अभी पूरा चखा ही ना था कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने इरशाद फरमाया, क्या मैं ये तुमको मना नहीं किया था कि इस दरख्त का फल ना खाना और शैतान के बहकावे में ना आना? ये तुम्हारा खुला दुश्मन है।
اس وقت جب حضرت آدم علیہ السلام اور حضرت حوا رضی اللہ عنہ نے اللہ تعالیٰ کا یہ پیغام سنا تو خوف الہی کی وجہ سے کانپنے لگے۔ اس کے بعد اللہ تعالیٰ نے حضرت آدم علیہ السلام اور حضرت حوا رضی اللہ عنہ کو زمین پر اتار دیا۔ اللہ تبارک و تعالیٰ نے سورہ اعراف کی آیت نمبر 25 میں ارشاد فرمایا ہے کہ اب تم دونوں ایک خاص مدت تک زمین پر ہی رہو گے، جہاں تم ایک دوسرے کے دشمن ہوگے اور وہاں ہی مرنا ہے اور اسی میں سے پھر پیدا ہونا ہے۔ روایات میں آتا ہے کہ حضرت آدم علیہ السلام کو ہند میں اتارا گیا، جبکہ حضرت حوا رضی اللہ عنہ کو جدہ میں اتارا گیا۔ جیسے یہ دونوں زمین پر تشریف لائے تو ایک دوسرے کو ڈھونڈنے لگے، لیکن ایک دوسرے کو تلاش نہ کر پائے۔ روایات میں آتا ہے کہ جب حضرت آدم علیہ السلام جنت سے زمین پر تشریف لائے، پھر حضرت جبریل علیہ السلام حضرت آدم علیہ السلام کے پاس تشریف لائے اور گندم کے 7 دانے اپنے ساتھ لے کر آئے۔ حضرت جبریل علیہ السلام نے اس گندم کے دانوں کو حضرت آدم علیہ السلام کو دیا تو حضرت آدم علیہ السلام پوچھنے لگے کہ یہ کیا ہے؟ تو حضرت جبریل علیہ السلام نے عرض کیا کہ یہ اس درخت کا پھل ہے جس سے آپ کو روکا گیا تھا، لیکن آپ نے تناول فرما لیا۔ تو حضرت آدم علیہ السلام نے فرمایا کہ اب میں اس کا کیا کروں؟ تو حضرت جبریل علیہ السلام نے عرض کیا کہ ان دونوں کو زمین میں بو دیجئے۔ کتابوں میں ہے کہ جب حضرت آدم علیہ السلام سے خطا ہوئی تو حضرت آدم علیہ السلام اس خطا کی معافی کے لیے اللہ تعالیٰ کی بارگاہ میں ایک کثیر عرصے تک روتے رہے اور اللہ تعالیٰ سے اپنی خطا کی معافی مانگتے رہے۔ چنانچہ ایک دن اللہ تعالیٰ کو حضرت آدم علیہ السلام کی گریہ زاری پر رحم آیا تو اللہ تعالیٰ نے حضرت جبریل علیہ السلام کو حضرت آدم علیہ السلام کی طرف بھیجا کہ جاؤ اور حضرت آدم علیہ السلام کو معافی کی خوشخبری سناؤ۔ جب حضرت جبریل علیہ السلام نے آ کر حضرت آدم علیہ السلام کو اللہ تعالیٰ کا یہ پیغام پہنچایا کہ اللہ تعالیٰ نے آپ کی خطا کو معاف فرما دیا ہے تو حضرت آدم علیہ السلام بہت زیادہ خوش ہوئے اور اللہ تعالیٰ کی بارگاہ میں سجدہ شکر ادا کرنے لگے۔ اس کے بعد حضرت آدم علیہ السلام کو لے کر حضرت جبریل علیہ السلام مکہ مکرمہ میں آئے، جہاں پر حضرت آدم علیہ السلام نے کعبہ شریف کی بنیاد رکھی اور حجر اسود کو کعبہ کی دیوار میں نصب کیا۔ اس کے بعد حضرت آدم علیہ السلام نے کعبہ کے ارد گرد طواف فرمایا۔ جب آپ طواف سے فارغ ہوئے تو حضرت جبریل علیہ السلام حضرت آدم علیہ السلام کو جبل عرفات کی طرف لے گئے۔ وہاں پر آپ کی ملاقات حضرت حوا رضی اللہ عنہ سے ہوئی، لیکن طویل عرصے کے بعد ایک دوسرے کو پہچان نہ سکے۔ پھر حضرت جبریل علیہ السلام نے ان دونوں کا تعارف کروایا اور اس وقت آپ دونوں بہت خوش ہوئے۔ یہی وہ وقت تھا جب دنیا میں سب سے پہلی مرتبہ دنیا کی سب سے پہلی عورت کو حیض آیا۔ پھر اس کے بعد اللہ تعالیٰ کے حکم سے حضرت آدم علیہ السلام اور حضرت حوا رضی اللہ عنہ کی کثیر اولاد ہوئی۔ اس طرح شیطان مردود نے جنت کے اندر حضرت آدم علیہ السلام سے بدلہ لینے کے لیے عورت کو ورگلایا، اور شیطان مردود ہمیشہ سے انسانوں کو بہکانے کے لیے عورتوں کا استعمال کرتا ہے، جیسے کہ اللہ تعالیٰ قرآن پاک میں فرماتا ہے کہ بے شک عورتیں شیطان کی رسیاں ہیں۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ شیطان مردود کے شر سے ہمیں بچائے اور ہمیشہ نیک لوگوں کے راستے پر چلنے کی توفیق عطا فرمائے۔